मम्मी, नमस्ते दादी। नमस्ते बेटी, नमस्ते, खुश रखे भगवान। उठ गए आप? मैं तो उठ गई, सोने दे, बाहर ही सो रही थी। मम्मी, दादी, हमने जाना है काम खत्म करके बाहर। मम्मी। थोड़ी देर और सोने दे बेटी। दादी, हमने जाना है, मैं कहूँ वार होने लग रही है। मम्मी ने बोला था कि जल्दी उठा दियो मेरे को। अब नहीं उठाऊंगी तो फिर लेट होंगे, फिर कहूंगे कि तू टाइम पे काम नहीं करती। ए बेबे, नींद पूरी रहे ना, के करा बता। वो आज ही बहुत सोई थी यार, सिर में दर्द था। दादी, कुछ ना होता। मम्मी, दिन में सो जाऊंगी। मम्मी, मैं दूध लेकर आऊँ आपका, उठो, उठो, फिर जाना है अपने। मेरे जब ठा दो, तम सारा दिन लाई रहो और फिर ठा दो। उठो, उठो। के था इबे? अरे जा, मम्मी, आज अपने को जाना नहीं है क्या दिन में? दादी उठ गई। दादी उठ रही है, दादी देख लो। ए जीजी, माता नाटू थी, के करूँ ऐसा। मैं आपकी दूध लेके आई, दादी, आप पियोगे जिस टाइम तम उठो, उसे टाइम उठ ले मम्मी, उठ ले मम्मी। अब मैं तमने ठाऊं आप एक काम, दादी ते बात कर लो इतने, आपकी सारी नींद खुल जाएगी। देख, 5 बजे की उठ रही है, वो दो बारी आके जा ली। वो पूछिए दादी ने, मैं कोड बजे सोई थी। मैं तो कहने लाग गई, के करूं? अच्छा, आप एक काम, दादी, के करो आप? कुछ ना करते ना। अच्छा, आप बैठो। थोड़ी देर लागे दादी ने। दादी से कुछ ना कहती मैं, दादी ते वो मम्मी से बात करो। मम्मी, मैं चाय दूध लेके, आप इनकी तह कर लो इतने, ठीक है? प्रेस, चलो प्रेस तो मैं बाद में कर लूंगी, आप तह तह करके रख दो। ना, प्रेस भी या ए कर देगी। ना दादी, ना, ना, मैं कर लूंगी बाद में। अच्छा। ये भी खिंडरे ना, अच्छे ना लगते, कोई आओ शामी पड़े इतने भुंडे। मैं लेके आई चाय, ठीक है? देख ली। देख ली। देख, ये आँख तो खुली कोन्या, बोले मम्मी तो घेरे को न ठाक मार दे। न्यू ही राखे सारे दिन। ये घड़ी सब पता है, खीसा। मैंने कौन धर राखी माँ? मांगती। ये बदले हम के कदे बताया कर देता हमने काम की। ए, कदे भी ना। दे, मैं बचपना सही हो। अरे, यो तो आज आपने माँ, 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 माँ करके, हैं, और बस। आपने ये तो आज वो देख ली, पकड़ी गई नहीं, मैं तो कोनी बोल दी, मैं ठीक से भाई। ना, मैं बैठी, क्यों चिंता करे तू? तू भी छोटा में चली जावे है, मैं कदे नहीं नू कर दी। मैं छोटे में जा चाहे बड्डे में, कोई से मैं रहूं, तेरे धोरे तो रहूं सूं। आ जाएंगी। हाँ, इब देख ले हालत मेरी। ना से। मम्मी, हाँ। लो चाय पी लो। ए, देखिए मेरी बेटी चाय बना ले। हाँ, बेटी चाय बना ले। दादी की। हाँ, ये तड़के उठते क्या तो खुले ना, आराम दे, ले के तय कर दे, कर दे, काम से। रुक जा, मैं चाय पी ले, कोई नहीं। मम्मी, देख लो, दादी सुबह पहले लड़ाई करने लग जाए। सारे दिन लागी रहो माया। ओए पकड़ा। मैंने नींद को नहीं आती दादी। आए, तू भी दोगली सा, कदे मेरे कन्ने बोला से, कदे ही कन्ने, दाब घणी मानना से। ना बेबे, डरे से तू। दादी, आप ना मम्मी ने वो मत करो, ठीक है? वो ना करती जीजी, उठ आप मम्मी ने बोले जाओ कुछ कुछ, फिर लड़ाई करवाए जाओ सुबेरे पहले। हाँ, लड़ाई करवाए जाओ। आप ना होते ना मम्मी आराम से इतनी सारे कपड़े की तय कर लेती। हाँ, तो यो रे, ऐसा है, तय रहेगी। गेरी ने ठा के कोड ना। अच्छा, क्यों गेर? हाँ, कर ले तू, प्रेस कर ले सुधी। तो मैं तो करूंगी। हाँ, तो बस। ओ, जे बेटे, मैं ये चाय पी के। बेटी उठते ही। अच्छा। अच्छा, सासू ननद ने काम ना लगा, एकली बहू लागी रहे, क्यों? मैं किसे की ननद कोनी? ननद को, अरे तो इसा के काम सुनो, टिपोना खाना लगते बस, और के से? इसा ही काम नहीं तो फिर कर लो। तो इसके सिर में दर्द रहा है, शाम में बहुत वारी अच्छा। सोई थी। हाँ। ए माँ, थोड़ी टेंशन हो सकती। रुको, तो मन्ने तो ये, मन्ने और भी ज्यादा टेंशन है। एक तो मन्ने काम की टेंशन, ऊपर ते आप लड़े जाओ सारा दिन, उसकी टेंशन अलग रहे है। ना बेटे, बड़े आगे नहीं बोला कर दे। हाँ। मम्मी, आप ना चुप रहते हो, इसलिए दादी आपको भी इतना वो करती थी। इब आपने, आप तो छुट्टी मिल गई, मैं मिल रही हूँ लड़न खातर। ना, तो ए, मैं तो कुछ भी ना कहती, म्हारी तो सासू ने इसी फांसी दे दिया थी, रोटी भी टाइम पर ना खान दिया करती। हाँ, ना दिया करती। इब सासू ना रह रही तो उन्हें बदनाम कर दो, अगर म्हारी सासू नू करा करती, मेरी सासू तो ना करती नू। डरे से तेरे ते? हाँ, डरे, मैं फांसी तोड़ूं, डरे है मेरे ते। फांसी है से, ठा का हाथ पकड़ के बालक का डाल में ले, माया तय कर ले, न्यू कर ले, कोई बात हुई? तो हक है मेरा, मैं अपनी मम्मी ने भी न्यू रखूं। मम्मी ने रख से। तो या भी मम्मी है। या एकली ने घणे काम हो जा है, नहीं बताया तो कौन कर दिया? जा कर ले तू भी, चाय भी क्यों पी ली? हाँ, कोई बात नहीं। तो चाय तो पीवेगी और चाय भी छुड़वाओगी? चोरा गजानी से। हाँ, तू ये लारी से सुना पी गए, कर लेंगे, फिर बैठे बैठे कर लेंगे माँ, दे, दे, दादी ने ठीक हो गया। बैठी आग लगाई जाओगी। ठीक, मैं अपने आप कर लूंगी, रहने दो। ए बेटी, मैं कर लूंगी। ए बेटी, कर लूंगी मैं। ना, रहने दो। दादी का आगे मन्ने नहीं बताई, एक भी बात पूछ ले तो दे, लाडो आई है मेरी। ना मम्मी, रहने दो, ठीक है। आइए बेटी, आ जा, आ जा। मैं अपने आप कर लूंगी। आ जा। आइए बेटी, आइए बेटी। ए मत, तू थोड़ी सी ना, मैं तो देखूंगी वो। ना, देख लो, 1 मिनट भी चुप नहीं होती, सुबेरे लगेगी उठ के, चाय भी नहीं पीते, इतने शुरू हो जाएगी। देख, मैं तन्ने के सिखाया करूं, तू बड्डा का आगे नहीं बोल्या करते। मम्मी ना बोलती, इतने ना बोले, ना बोले, जब बड्डे सिर पे चढ़ के नाचो तो के करे? जब तक बहू चुपचाप सुने जा तो ठीक है, वा संस्कारी है, और जिस दिन वा बोल पड़े, उस दिन तो वा तो उसने क्या ही कहानी बेरा, वा तो उल्टी बोले, वा ना बोले। कह लिया कर, दादी ने नहीं। क्यों कह लूं मैं? ना, इसका सर हो गया चौबीसी का चौंतरा, बोले सर पर चढ़, सर पर चढ़, कड़े सी पा देती है। क्यों के पाछे पड़ी सर, गैल मेरे। हाँ, मैं पड़ रही हूँ पाछे। ये तो पीटिया कर, या बहू बस में नाम तो देखे सारे। या वो बहू हूँ, जब मैं तो बस में कर रही हूँ सब ने, अपने घर ने सही रख तू न्यू बता, आज सपना किसा आया था? मन्ने तो सही आया था, आपने किसा आया था, यूं बताओ। मन्ने तो न्यू लागी थी, जणो लड़ाई होगी, देख ले, वो होगी ना लड़ाई। लड़ाई नहीं करनी बेटी, इसने फूक ठा के ना, इतने सारा बेरा है। दादियां बैठी बैठी ना, बोले जाए, बोले जाए, अपने सपने में फिर वही दिखे हैं। बेटा, स्याणी बात बहुत बता दादी। स्याणी तो बतावे, गेले गेले लड़ाई भी करवावे है। हाँ। जाना है या भी, बहू तो बड़ाई बहुत करे है, दादी इतनी स्याणी बात बतावे, एक आधी वो हो जाए इसका बस थोड़ा बहुत। न्यू नहीं करनी बेटी, उरा ना, आजा, बता। ना कपड़े चाहिए प्रेस होए, और जब का कोई बात नहीं। ना न्यू के कति बैठे थोड़ी है, कति बेड पे के कुछ होवे कोनी। हो जाएंगे बेटी, इब कर देंगे, दर्द देखे। ना, बाहर जाके तो दादी ने कहोगी, मैं इसकी सास के मैं भी सारा काम करवाऊंगी, हम तो तीनों मिलके करे हैं। और घर में तो मैं इनते तो कुछ कहती कोनी, आप तो भी लड़े जाओगी मेरी गेला। दादी ने भी मैं तो आपने कहूँ कोनी, मैं तो आपकी कही कोई काम आज तक। इसके सर पर मत चढ़। तो कहूंगी, मेरी मम्मी है, कहूंगी। हाँ, आप अपनी बहू ने क्यों करे राखो? हाँ, बहू है, आप अपनी बहू ने क्यों करे राखो? मेरी भी सासू है। ना, हक को नहीं। क्यों ना है? जब आपका हक है, तो मेरा हक को नहीं? आजकल कोई काम ना रह गया बेटी साहब। देखिए, यो कौन लाया था? हाँ। कौन लाया था यो? दादी लाई थी। दादी? हाँ। बताए माँ, कौन लाया था यो? ये लाई थी। नहीं, बहू खिला दी, अच्छा। देखे सुथरा तकिया है ना? बता। देखिए, मेरी किसी समझदार है। मेरी सासू है, बहू समझदार। मेरी बहू है। हाँ, बहू थी जब ना थी समझदार, ये मैंने बनाई है समझदार, ठीक है। आप क्या सोचो हो कि आपने बनाई है, अच्छा, मैंने बनाई है, मेरी सासू समझदार। होगी ना। ए ले, ए लो। ए, मैं तो देखूं थी तेरे में कितना पानी कितना है। लड़ू थी बेटी। मैं तो न्यू देखूं थी, पर सासू को का कितना प्यार से। देख लिया फिर। कहते तू न्यू जान ना, पास हो गई है। होगी ना पास। बेटी, तेरी तो जिंदगी पूरी हो जाएगी ना माई। और तो तू कर देगी, हाँ, तेरी या कर देगी, कर देगी। अब मैं कहूँ थी माँ, तेरा वाली बात न्यू किन्नू सिखा रखी मन्ने इसने। ना बेटी, पास होगी। हाँ। देखिए, के अनपढ़ लागा सा। हाँ। भी हम तान ले लिया करा। ले लिया ना? ले लिया। जीमती रह बेटी। तो भाई, दर्शकों, देख लो, ओ जा कर कई सुनी थोड़ी बहुत, न्यू। अरे बीच बीच आओ सा करके ने देखे, आज एक छोटे तकिए ने दोनों करवा दिया। चाहे किमे भी बीच में हो, बीच में से कुछ भी लिया हो आप, लड़ाई हो रही हो ना, जो कर हिचकी नहीं आवे है, अर न्यू कह दिया पानी पी लो या किसी और ने याद कर लो। हाँ, न्यू कह दिया, हाँ, ये यार पैसे धरे थे, तो मैंने ले लिए हुए। वो सोचो पड़ जा। वो गीत में खाली एकदम एकदम चिंता में हो जा। इब मैंने, इब इनके गेल कि मैं न्यू झगड़ना तो उचित समझा नहीं, मैं दोनों का सुभाव जानू, इनका बहुत बढ़िया है, इसका भी बहुत बढ़िया। इसने भी बरतू, मैं तो इसने भी बरतू, मेरा और किमे नहीं आई, पाछे यो था, मैं तो यो ही करया। इब तो हमने देखा होगा, क्योंकर इसका भी दादी के नजरिए ते उनकी बहू बेस्ट है, मेरे नजरिए ते मेरी सास बेस्ट है। तो मतलब बात इधर उधर हो जाए, पर है एक जैसे। कित्ते कर लो, कित्ते कर लो। सारे ने नमस्कार। या सासू बहू की लड़ाई को ना, या पीढ़ी की पीढ़ी की लड़ाई। लड़ाई। घर ना बसे। मत करियो। ट्रेलर था हमारा तो यो। यो दिखा रहे थे कि लड़ाई हो सकती है, तो बस करना मत आप। भी हो सकती है। ऐसे खत्म तो बहुत तौली हो सके है, बहुत तेज जल्दी जमा करते। राम राम। कमेंट।